श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ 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 श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। ॐ श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः।